तो जम्मो संगवारी मन ला नमस्कार। संगवारी हो, आज मैं फिर से एक अउ वीडियो लेके आ गया हूँ, जेनो भाई आज हमन देखने वाला हन कोनो लइका मन के कॉमेडी रील्स अउ कुछ कुछ कमेंट पढ़ना है। तो मोर भाई, तो मैं ज़्यादा देर नहीं कर रहा हूँ, वीडियो ला बिना देरी करे एक लाइक करके शुरू करता हूँ। एडवांस में आज तुम्हारू आदमी क्यों? बे नागेश। का काबर मतलब? काय? ते कैसे करत अबे? मैं आज मरूं अउ मैं नहीं जीऊं। अबे रुक रुक, कहाँ गए बे ते? मैं मरूं कहा था? मोला एको साल कोई नहीं राखी बांधे। मोर तो एको झन बहिनी नहीं, हमरे मोर बहिनी रहती त मैं अभी राखी बांधते। चल ते मोर संग। ते बैठ एक ना, अउ तोर आँखी मुंदे रह। पप्पू, हाँ, मोला बैठार के कहाँ चल दिस रे? ये तो दांत अगर कहाँ गायब हो गए? त राखी बांधे तेकर पैसा दे मोला। चल टुरा दे, काल पैसा दो। ओ भाई साहब, पूरा सुपर है, अच्छा बने वीडियो। कतका बेर आही, कतका बेर जाबो? एकदम पहिली बना ले हस। धन्यवाद भैया। आया वो नहीं आओ, कहा इस भाई के बस में जाए लागी। मैं कोचो कहीं अब नहीं जाऊँ भाई, ओकर ले अच्छा मैं मोर भाई बला ले रहता हूँ, छोड़ के आ जा रहती। तो उहिल फोन लगानी है, कल छोड़ के आ जाही। रुक लगात हूँ। हेलो। आप मन जे व्यक्ति ला कॉल करे हो, वो अभी फर्राटा मार के सुतत हे। अगर आप मन ला बात करना हे, त शाम के 5 बजे बात करो। अरे, अरे, सुन तो, ये टुरा फोन ला काट दिस। एक घाव लगाया, मैं बुलात हूँ। अया तोल जाने न ताने तोर दारी का लगाही। लगान या बहनी, एक कन्हई मोर काम एकदम जरूरी है, मैं रिक्वेस्ट करहूँ। ले लगात रे। ये ले। आप मन जे व्यक्ति ला हेलो, मैं सनाया हरो, तोर बहनी के सहेली। आन कन हमला छोड़ देबे। ओ नहीं आए बहनी, भाई के नहीं आया। सनाया। हाँ, हाँ। आई, अउ मैं तोर बहनी रे। अरे ते यहाँ चुप ना, तोर घर में रोज दिन देखत रहत हूँ। हाय सनाया। हाय। ड्रग्स। कौन सा सेंट लगाते हो सनाया? 3 रुपया वाला पाउच वाला परफ्यूम तो हरे गा। ओ my God, तभे इतना महकत है। चल ना रे, बिचारी लेट होते जाए बस। नोनी ते चुपचाप रह, एक झापड़ दूध घूम जाबे। सनाया, तोर जुल्फ हे काली काली, मैं हो गया हूँ ओमा पागल। तोर सुरीली आवाज ल सुन के मोर दिल हो गए घायल। धन्यवाद भैया, मोर अतका तारीफ करे ते, आज तक कोई तारीफ नहीं करे भैया। भैया? त का भैया नहीं कही, सैया कही। मोर हर एक सहेली ल बोल दे, मोर भाई मतलब तोर भाई। ले सनाया, तुमन आहू, मोर तो हॉस्पिटल में काम है। बड़ झिझुकता माँ, है। मैं आ गया। सुकेंद्र छत्तीसगढ़िया। बने ठंडा है रे। बाप रे। लल्ली ह त आधा घंटा पहिली आए, ते काय करत रहे? आवो मैं है ना, ए है जल्दी आ जाही, ते का संगवारी घर कौन छुछुआरे ल जाही? माओ, मोला भात दे, मैं खेले जाहूँ। जा रे, भात ठंडा हो गए, फोहान ले, बना दूँ। आओ। ए तो एला बना देबे। ले ना वो, जल्दी दे, भूख लागत हे। ले रे, लकर लकर करत रहत। पूरा कम ही का? धर रे एला, एला मैं खाऊं। अभी कम लागत, वो ज्यादा लागत। दे भाई, मैं मोरे चला खाऊं। टेड़गा कहीं के दोनों बरोबर हे। दुकान जाए बर नहीं हे, दोनों कोई बरोबर हे। दुकान में गे रहूं, मीठ खाऊं सब ला। पूरा जुछुट्टा से रहिथे। हाँ, मैं लाने त मैं नहीं खाऊं रे। हर घर में अइसने होथे। कमेंट में का कहत पता है? हाँ यार, बने कहता कहत हे। बड़ा खतरनाक है भाई। जोरदार कॉमेडी छोटे सुलुलु, क्या बात है छोटे। बस अतके। कर ले बेटी शादी, कर ले। कतेक दिन ले रखबो बेटी मन ला हमन? मैं ह नी करों गा, तुमन मोला घर ले खेदना चाहत हो। एक दिन ना बेटी मन ला घर छोड़ के जाय ल लगथे। बेटी शादी कर ले। मैं नी करों, मैं नी करों। एला का होगे गा? देख ना गा, एला शादी करे बर अब्बड़ जोजियावत हन, नी मानत हे। देख ना भाई, मोर लड़का वाला मन देखे ला आही का, मैं देखे के चीज हरों? हई बता न तिही हा। देख मोर बहिनी, लड़की मन पराया धन होथे, कतेक दिन ला हमर धन ला खाबे रे, ओकर धन ला जा खा। ओ बात नी हे मोर भाई, शादी बहुत बड़े जिम्मेदारी हे रे, दू ठन परिवार ला लेके चले ल पड़थे हई, अउ मोर सास ससुर गुस्सा गे, मोर से कछु गलती होगे ता। अरे यार मोर बहिनी, तोर भाई त अभी जिंदा हे का रे? तोला हर चीज ला सिखा दूहूँ, कैसे इम्प्रेस करना है, काय करना है, पूरा तीनों लोक 14 भुवन ला घूम के आहूँ मैं। तोला मजाक लगथे रे, काकरो दिल जीतना? अरे मोर बहिनी, ते दिल जीते के बात करथस ना, मैं तोला सिखाहूँ ना, त तोर सास तोर आगे पीछे घूमही, पूरा आगे पीछे, अउ तोला लक्ष्मी कस छाप के रखही, छाप के। चुप रह। जा ना, साड़ी पहन के आ तो पहले, जा, चल, साड़ी पहन के आ जा। ले ना, चल, मैं साड़ी पहन के आत देखथों। चल रे, पहन डरे हों। महूँ पहन डरे हों। ये काय रे? ये जरूरी हे मोर बहिनी, तब तो तोला बताहूँ। देख नोनी, सबसे पहले हाथ ला अइसे कर। होगे? ओकर बाद एक, दो, तीन, चार। पाँव पर सासू माँ। ए काय रे? छी, हम उसने नहीं करन। अरे यार, तो दूसरा वाला बतात हूँ। एक, दो, तीन, चार। पाँव पर सासू माँ। ये वाला ठीक है नोनी? चुप रे, उसने कोई पाँव परही? अब तहीं बता। पाँव पर सासू माँ। अउ कहीं मनमाने झगड़ही सास मिल गे ता रे, बात बात में झगड़ा करही ता कइसे करहूँ? हाँ, तोर सास झगड़ा कर दिही ता। ये डोकरी! मेटर उटर हो जाही बतात हों। खून खराबा हे वाला हे मोर भाई हा। वाला हे, धर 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 काटथे। तो का समझ, खतरनाक हे, खतरनाक, खतरनाक। अइसने बोलबे तोर सास ला। कइसे बाबू? धर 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 धर। चुप बे। देख ले बाबू, ते मोर शादी करावे, मैटर वैटर हो जाही। अरे भाई साहब। चलो अगले सेगमेंट में बढ़थन, कमेंट सेक्शन। का कहथे, मैटर वेटर हो जाही कहथे भाई। लास्ट ये खतरनाक टाइप के यू टर्न मारिस, मजा आ गया। ठीक है, तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। अगर वीडियो पसंद आइस होही तुम्हर भाई, वीडियो ला लाइक कराव। मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।